पहले इतना भारी कापी जाई ना बैग कानी पे। अरे मैयावा कहनी ही कि जहिया जहिया जौन जौन विषया के पढ़ाई बा तौने तौने लेके जो जादू करते नहीं का कि जानो तनी कि कौन कौन पढ़ाई होता। अरे तो तहनी में रूटीन ना लिखाला कि कौन दिन के कौन कौन पढ़ाई होई। अरे कोहले ही ने चाचा लेकिन के आई एके बार लगा था कि अथु हटे कहां ले आ जाई। आज की नहीं काल की नहीं किनाते हो गेल 2 महीना। पैसा चाहला करे बिया काय खाती हाला करे बरे चाउर बेचाइल बा ना चाचा खुदे की नहीं हम पीठ हमर टूट जी तब के निया सन साइकिल। हां तोर पीठ टूटल जाता वे पढ़े के तेरा ही भाई सब पीठ टूटल जाता था। क्या पढ़े के तेरा भाई रे खाली लाद ले तारी गाधा लेखा पीठ पर बस जाके हुरतांग कर कबड्डी खेले तारुआ आ होय किंद हो किंद मैडम जी मोरन तो के बताई ठीक मैडम जी मारियन त हाथ ना लाद के के पढ़ लिसत ना ना तो बिना पढ़ले लेके जा खाली गिनते गिनावे लोग के स्कूल के डेग ना पेलू कि कय डेग बरुए केतना बोलती है दादी नहीं रे आई कुतर बोलत रहतारी। अब ये ना पढ़ती तो मास्टर का के ये सिखावा तारा सा कि कैसे घर के घर जीवन से बतियावल जाला कि मालिक आवन ले ले बानी तो खरीद के दे देही। अब का पढ़ ना तो पढ़ना जिंगा से नाम कटवाओ हम ना चल पढ़े। अरे किन के लिए ना रे मार दम कुछ चला के फाट जाए भीतर माथावा मारी हमरो रोड पर जाइबो भी साइकिल चला के भी सिखाबू तब ना कहनी के रे पुरानका साइकिल पर सीख पढ़े ना कैसे चला। अरे ना जीबी कस के मार झपड़ा लेबे सोच जी क्यों नो चल ले भाई बड़े ढेरे थी रे सहकल पढ़े ना जाई हम आई देखो तनी जी हाथ में कापी किताब लेके जाई लेके जो 4 गो कापी ढेर तोरा के भारी लागता था मार बुझा के धके कबारी में उठा के बेच देना फाड़ के आग लगा दम अभी अस्थिरिया जी जाना लू हम तू ये चाहत नहीं कि पढ़ला से छुटकारा मिल जाए आग लग जाए। आज निकला हो माई आज निकला का टे काल दिन यही पढ़ाई खातिर रोइबू कैसे रोवत नहीं हमनी के माई झोरा बेगले के पीछे बाबू के बाबू जहन तो असई नोट गिन दिहन दोरे पर से भगा दिए सारा खेत के बिया कर जाए स्कूल में के साइकिल लेके जाली स्कूल त किनाई न किनाई पहले सीख ले बड़का साइकिल पर धीरे धीरे चाचा किनियन एकदम रगले बड़ी कल कतना दिन से रटा तनी आज ले ना किनल। अरे बड़का साइकिल पर सीखबे पटकबो करबे त टूटी तो ताटे पुरान हो गेल बा नायका भी ओकरा पर सीखबे तू फाड़ के अभी रख देबे पुरान का पकई चला के सीख संभारे ऐ साइकिल तबे न किनै नया साइकिल कॉल तन किन के लिया दी लेकिन सीख पुरान के पर चला जब देखा त कच्चा करती है आओ आधा कॉपी किताब दहो सोमार के लेके आ जी निकले छोड़ी के दिन भर ढोते कुबरा त बंद पढ़े लिखे के नहीं अब के पीठ पर ढुआता दुनिया भर के जय दीजी के जन कौन विषय कौन पढ़ैया रोज कोनी के यात्रा बना देबे सन रोज हां त तार यात्रा बनबे कर कल देखनी के चढ़ा आमी के गाछी पर आ गिर जे त गोड़ा हाथ टूटी तब रे गोड़ा हाथ टूटी तब तके त मुकुल माई ना है के ले जाके मर पला दिन भर बहंगवा लगा ऐसा और मार के पना तोड़ के छटका दे स्कूलों के मास्टर हुए भाई बड़ा कैसन जानत तानी काहे क्या तो साइकिल ना कि नहीं तो हम फेंक के कुलाग लगा दें कि तबिया देखिए है देखा तनी कितना बोलती है देखा तनी मारी ना तो कहीं ना कि मारो तनी तो मन तो मार के लोलवा फाड़ दे मुआ दी मुआवे रहे तो जानती के हई तरह सटा बोलत जे जन्म ले तो ये तरह का नमक चटा के मुआ दे जान लू तने मुआ दे काहे ना मुआ दे लेट होता जो हम ना अरे एकरा के तो साफ एकदम एथी हो गेल बिया हो आज हम बुखार छोड़ा दे भाई लेके जाई झोरवा दे दिना था हम सही में बुखार छोड़ा दे मुनको। अरे ये इतना पीछे दौड़ावत के काल सही कइले रहे कहां के पीछे दौड़त रही आ कह दे इनकी टिफिन में भाग के ना आई न त मुआ दे कि रोज भाग के जाती है वो एथिया से त पुष्पवा साथ होने कहां खेले ई लागता हो चैन हमरा से ही कपरल बा ले हनिया के दूध हवा ले देखो तेहू बच्चा ना भई रहा तारे कि ना ई का ना के साइकिल उठा लिए रे। अरे साइकिल ये नहीं है किन के उठा के अरे लो एकरा थी नहीं टांगे वाला रुक हे पुरान साइकिल किन के लिए ले हां लगा लेवत करे टूट जाए तो झूठो के जना के लेके आइल बना ना तो झूठो के भरिए पैसा अरे सेकंड हैंड ले ले नया कर तो नहीं है तो 5000 रुपया उ तो कने एक रुकब त एगो जातर ल बाहर अपन कुल परिवार लेके तो कहला से कि बेचे के बात कने दे दो हमारे के सिवनिया खातिर ले लेनी हां। अरे तो फिर 2000 पर गेली ठीक बिया ना देख तो तो हानिए के ना बुझाला के ठीक बिया कि खराब बिया तो ऐसे बरहन किनेला तो हती चुकी किन ले हई कि कितना दिन चलाई रे। हां कि गोड़ छुआइबे मत करो पंडिले मत भेटावा तना बड़ भेल। अरे तब है तो तनी आरू ऊंचहन रही त कुछ दिन चलाई ये आजल खुल जाला ऊंच हो जाई है का आजल खोल दी ऊंच हो जाई रे
तो सब देख के ले ले बारे नु ठीक है देख ले बढ़िया बिया खराब थोड़ी बिया हां तो ढेर नयो लेके का होई अभी गोड़वा नहीं खेओ का सीखी तब उठा पटक करबे कहते बने बड़का साइकिल पर सीखते नहीं के लरियाइल बे एबरा स्कूल भाग रहल कि असई बेग बिग बैग के त जाके पहुंचा के वही ओकरे के पहुंचावे में अभी दूध लियावे ना गनी जात रहनी दूधवे लियावे खतरा ना त काहे बेचा तो बाहर का करे जाता कोनो काम गइल अपन परिवार लेके हम का जतनी का करे तो कलो सकिल ले लेबो तो कनी के दो ना त ना लेबे के फिर 2500 तब ढेर नहीं खस ले हतिए चुकी सामान के बड़ी दाम है भरी अरे चला दलबा माटी जाटी में से तनी साफ सुथरा होई फ्रेश लागे लगी साइकिल में तार के ढेर लियल बा धो दस आने घरी पानी बुनी पानी के दिन बा तो ओहो पस तेहू तो चढ़ गइल बारे अब का तो देखे के चाहिए ओकर कतना औकात नहीं हैवी बिया ऐसे चढ़ के नहीं देखी बरियार बिया तो बरियार बिया साइकिल लइका के बुद्धि तोहरो आज तक ले खत्म ना भइल दादा ततरनिया दूध लिये रे का करी ओकरा पहुंचा के नहीं भागर लके किताब त फेंक फाक के तो का करी अच्छा साइकिल आइला ना मम्मी जी हां वो उहे छटपटात रहलसी बढ़िया बना छटपटात रहलकी हो लइकी पढ़े ले त लकी बहुत बढ़िया बा अब रोज चले टाइम से चलाई ओकरो मन है देखती है कि सखी सले हरि जाता है ओही से ओकरो बेचैनी धइलेला रोज आके झगड़ा करती है ए जी तनी घरवा में आई ना तनी काम बता जैसे आ कन्या के जैसे तनी लोगवा का फीस फास के रखा लोग आवा तनी ठीक ना ठीक ठीक बा मम्मी आई जी हां आओ तनी लगा दे अब आई पढ़ के देखिए तो वो अब कितना खुश हो जाए वही खातिर तो एथी भई रहती है होने लगा दे पा दे करे बतावा हो छटपटात रहलसी कोई दिन सब लिया दल से का दु कहता पुराने साइकिल त का हटे ओही में चलाई ओही पर सीख जाई का हो गई अरे बैठी अरे बैठी केकरा से पूछ के साइकिल लिया पूछ के हां केकरा से पूछनी है हमरा से पूछनी है मेहरारू हो कि का हो दादा तू का है भगेड़ू है का भगा के ले बनी हमरा के हां तब बने ले नहीं सेकंड हैंड मिल गेली ले नहीं हो काहे मिल गइलिया हमार कहिए से मोबाइल के डिस्प्ले खराब बा त कहतन चली जी तनी बाजारे त पैसा नहीं के आइतम आ गइले पैसा कहां से अरे उ रहल हो ओकर रजुआ बाकी कइलर ल त ओकर देला सा हमरा के रास्ता में भेटा गेल त कनी के चल ले लिए यहां थे साइकिल तू याद पड़ गइला ना बौनी के साइकिल किना गइला आ ई याद ना बोला के मेहरारू के तनी मोबाइल चेंज करवा दिया बात करे में नहीं के बनत एकर मैच खराब बा उने की याद पड़ तो चेंज करवा दे तो का हो गेल ले लेनी साइकिल त भाई हो गइल हां रोज कहत लिया बेचारी की चाचा ले नहीं हो बोला तो धीरे धीरे अगर चिल्लाए लगा नु तो घर में नु धीरे धीरे बोलो काय धीरे बोली जी का धीरे बोली ओकर मरद अगर हमारे बेटा के कुछ घटी तो कही बड़का पा किन दे तो किन दियन चाहे दीदी जी कुछ किने ली हमरा किन देली का चूड़ी उड़ी किने ली तो यहाँ कने तो अल्लाह तू पहन ली किने ली माने उ जौन करे हम तो ने हम करब हम ओकर चाचा हई है कोही चाचा तो हमू तो उनकर गोतनी हई छोट गोतनी हमरो को तो माने के चाहिए काहे घर में हम नहीं की अब तो मारा मारी करबू काहे मारा काहे ना करम जी उ अगर उतर जे मारा मारी तो हम करम मारा मारी का हमरा हाथ में दही का जमल बा ना देखी किन देनी साइकिल तक दोबारा बिना पूछले हमरा से कुछ किननी तो हमरा से खराब कोई ना हो दुनिया में जनी नु जितना हम नीमन होई उतने खराब होई बढ़िया तो खूब खुश रहलू है दादा हेजिगा तो बुझाता कि काली के रूप धले का है त का करे चाहिए रार माई से लड़ाई करिए ना आ दुआरिया पर निकल लगी तो कहीं जाए तो नहीं ना नहीं छोटा छोटी का कहीं नहीं अच्छा त मनाओ मुस्कुराई मत त कहते नु सीरियस होके बात कर सीरियस है बनी भाई ओ माला रोज लेके बैग से कुल ढोती या माला थाक हो जाती तो कनी चल ले ली त का हो गइलू कर ओकर बाप ना रहीस हां ना ठीक बाड़न तो हमरो कुछ फर्ज बनता नु कि मान लगी भाई ना किने के जन्नी नु कुछ चीज बिना हमरा सब पूछले अच्छा सुनो मन सब अब एक ही में न बाटे काका अपना बा काका एक ही में त बिला दे हम एक ही में त बिला दे हम अपनो दिन दुनिया गुनी खातिर रख हम बाल बच्चा खातिर के सब गवा दी भतीजा भतीजी भी गवा दी बट की लेन त का के तो दे दी आ घड़िए जन मिलल बनू वो दे दी दान कर दे कहीं त हम सब सोना के मंगल सूत्र दे देता का भजी कनी कहता ना के साइकिलिया पढ़ला मार खुश हो जाई जान जाई साइकिलवा सेकंड हैंड ये हो 2500 के पड़ल है 2500 के चलिए ठीक चौरा कितना के बेचाई रे दीदी जी आपके 3000 खिलाव के 2500 पे आ गइला 500 रुपए कम का क देला आजी 2500 हो ए 2500 का नहीं था आजी कनी के चौरा कितना के बेचाई रहला चौरा सोता हैं कहता ना के 30000 के चलिए ठीक है बाकी तो सोचा था नहीं कि अगर पैसा तू फिर खर्चा हो जाए एक ईंटा गिरवा के अथू कर दी हां तो जातनी बयाना दे देतनी एक ईंटा बयाना का देबे के जाके भाटा पर रुपया जमा कर दी लिया के गिरा दिया सन एक टली बालू बढ़िया से तो ढक के रखा जाए ठीक नो ठीक है बा ठीक है एक ने
कनी के बनैलू भुजिया कुछ दिनवा के ना जा तनी बना दीदी जी। हां तो बना दा बुढ़िया खाया तो फिर अथु करे लगी हां ठीक है बा। क्या बा? जन में पैसा देवे तो देख ले हमरा से बुरा कोई ना हो कहीं दीदी जी के जहाँ से बुझाए वहाँ से पैसा रउआ अपना जेब से 1 रुपया खर्चा कर देनी तो हमरा से बुरा कोई ना हो एक बात अरे जान ले जेब के- मैं तो नरेटिया छोड़े में मत दीदी ना अरे लगी जेब जानी के नो रुपया ना हमरो सुन लो, जेब के रुपया ना हम कब कमात खात बनी मैं संगही के कुले गही में बाटा दर जेब के रुपया लगता हमरा। अपना दिन नान खाते ना रखबा हां काहे ना रखम कुछ मां लइका होई नुआ कल बिहान ते हाँ। भैया दे दा त तनी हमर बउआ खातिर किताब के लिए मांगी हां भीख मांगे में तो अच्छा लगी अपनो अच्छा तो वरी के सोचल ना जाई सोचल जाई तुरंते लाइन लगाओ तनी जनी नु ढेर हो गेल देखत राउरत जनी नु बाप रो बाप रे घड़ी के दिन में एके हाली गुमस कर देता है, एक हाली आधी उखड़ता है, एक हाली पानी पड़े लगता हो दादा। साइकिल की ना गई आ गइलू पता चल गइल कि साइकिल किना गई। सोनिया कोला से कहा अरे टिफिने में लाया तो गई निक से एकरा के एक सोनिया कह देले बिया कि साइकिल किने बाबी कर पढ़ाई में ध्यान लगता। हाँ तो लड़किन के पेट के पानी नहीं खे अब निक से जइए पढ़े जल ले अब पढ़ाई पर ध्यान दे। खुशी के मारे छुट्टी मांग के आ गई। हां छुट्टी मांग के आ गई नहीं तो पैसा लगल बा साइकिल किने में 3000 रुपया लेकर ढाबा ये भुलवा वही हाँ काहे जल्दी। खातिर कह दे कि टाइम से पढ़े आ लिखे जाई अब ट्यूशन लगल नु अब तो कहत रहे कि ना जाए पैदल ले अब जइबे न बक्सर पढ़े। उतना के चाउर बेचाई लागल उतना में अब साल जाके भर रोज खाना पढ़ी। पहिले रह तू साल भर के खर्च आई लगे रोज कुदावते बैठावते नत लेके जाइए अकेले आके जाइए अकेले आइए। कहतिया गंदा बतो साइकिल अरे तो गंदे से का करे चलावे से मतलब बा नए हटे 10 दिन के किनो चलाव रहला। कहतिया में झीले नहीं खेला गई। झिलिया वाला लेबी तो लेबू झिलिया वाला क्लियर पर ना बनाई क्लियर पर तो साइकिल से मतलब बा पुरान लिया चलो जा पुरान ले तो मन तो करता है मार दी अब वो तो बेचवा दी ना कह के बेचवा दी लौटवा दे जो तू पर ले बनी जाके ले ले का बा पूंजी जो होने कर होने लागल बरले चलावा तारा सुनो कर अब खाए पिए के टेंशन ना रही ना, यार अब दिन भर ना चाहिए, दिन भर मकावड़ा ना मारी। खाई ना पी आज मकौड़ा मारी अब दिन भर मारे दो के मका रहा देखत हाँ। रे सुनते का ना कौन सोनिया कहतला से कि जाई हैं कनी छोटा की कुरबुरा आती है को का खातिर खूब आती है मार हो सते कहते कि तारे रुपया ढेर रहला मतलब पूर्व पश्चिम के कमाई से लिए नहीं हुआ के कि चौरा बेचाई ओही में से उन करा कुरबुरेला से कुछ होके मान के बा हां उनका भतार के कमाई ना हटे वो सब कोई के मेहनत लागल बा सब कोई के जमीन के आ सब कोई के जन बावे हिस्सा बखरा वो में से बेचाइल बता लियाइल बड़ू का है माने उनका भी बाल बच्चा नहीं खे तो माने कहे के मतलब कि कोई के ना कुछ करी कतना देख के जरूरत ही है बताई वैसे हम खानदान सोचत के लिए रहनी रे। कि भगवान जैसे बोझले बनाए आखी काने देखा वहाँ लड़का हो जाए कि तनी हमारे एगो लड़की रही आ 2-3 घर में लड़का रही ज्यादा टेंशन ना लेनी आय? ओकर आदत हवे शुरू से कोनो चीज देखेले कि देता वे तो चाहे कि अब बा ए जाके मलिकार चलावत हवे तो सब ओकर मलकिनी चुप बन के हम रही बैठ एगो हमार बहिन भी है बियाह भइल बाटे गोतिनी के लड़का लड़की के एकदम अपना निहन माने ले आई तब तो दिखावा ना करे ले कैसी बानी बुझे हम तहार हई ई आय? काम के यार हिया शिवानी बुच्ची के कुछ ना हिया ये अपन काम निकाले खातिर शिवानी बुच्ची कूद के जालिंग कर लिया खातिर हई लिया दो हौ लिया दो वही से शिवानी बुच्ची भई रहली मार मार लेकिन के देख के ठोक बुझाला सकत कि आग लगो रहला हाँ तो जाके हम चेता देनी कह देनी बता देनी सुनाइए कि तो कितना ठीके के चाउर कहती है। बेचाइल हटे मानो तरी ओकर दिमागा में जन गोबर घोराइल बा के हमार मर्दा के कमाई हम मर्दा के कमाई मर्दा के कमाई के चौरा कौन गौवा एगो मर्दे के कमाई ना हमनियो के खेती तो आ दे दो भेज दो भातारा के बाहर भेज दे हम अपन जाना लगा के करवा ले हम हाँ तो उहे भेज कनी देबो, कि माँ माइन के में कमाई तना जब चल जा रखी। हेने रे देखी चला ले तली उतना टेंशन लेके ना चला जाला ओकरा कुरबुरेले से कुछ नहीं के फ्री के मतलब देते अपन कमाई देते तरीका है ऐसा देखाई दे नीमन से चलाई है ना तब यही चला ले दिन उड़त तनी। रही है ये खाली गिर गई ये खाली गिर गए तो तूर दिए गिर गया खाना ना खाइबे जे रे ना काहे एबरा चलाई मजा तो चला गई। हां अब मजा वहीबे करी चला चला दुकर खा ला चल जा गांव भर मिठाई और बाटा तवा चेंज कर ले रे फिर कल पढ़े जाए के बाद लसार खालते ड्रेसवा ई तक तुम पगला के रख देली बिया हो कोने के छोरा सब टेंशन छोरा ओकर कहला से कुछ ना होई जन काम धंधा वो काम धंधा होई ना करे ना की हो पानी पिए जमहाइया हो आई रली के रामू बो उनका कहत रही है के जान कहतली कि बुढ़िया के भेजे कोनो काम बाटे ओकरा रोज काम लग रहेला
ओकरा अपना जी से के ना कहते करे कि बुढ़िया हमार चल गइल बड़ी मांठा मोहे के बाटे अपन मोह के मांठा वाले के आज हन की बात देखे का है यार बता चीची वाले के हमार होई ना हो अब जरूरत पड़े त हम लोग को तनी जाय दी अब ई मांठा ओ घर सिखावला में उ विनोदवा के मतरिया के कहला में कितना दिन चिचियात रहे और चत रहे अथु के नायन हर के बुद्धि बाटे ना ना के बुद्धि से मतलब नहीं के जब कामवा रहले त लौके ली कि हां फलना चाची या कलना तिया काकी हेने आवा मरता नहीं कद आ ओपरा बुझाला केथी भई रहले लो ठीक है भाई आवा तनी हो भेंट करके क्या कहती है कनिया ए कनिया कहिए चाची जी प्रणाम चाची जी। खुश रह हाय धरा मछली लेनी है तारा की ये चाची जी हमारे दिल के बात सुन लेनी तू तो जानता नहीं मछली खाए के मन है बाकी हमारा मरद है चाची जी बिल्कुल हमारा बात ना सुनेला जान जे तो तारा के हम यही समझ जाई ना बनल हो तो पहले तोहरे के कार के लिए नहीं कि तू खा ले जानता नहीं करके तोप के रख दीजिए देख तो कुछ पड़े ना ना पड़े कहनी जानता नहीं को बात जाननी है कि ना जाननी है कोई नहीं का घर में बड़की नहीं खे ना कोई लोग हम के ना दूरिया पर कहां तनी चाची जी हम का बताई रहुआ से देखी जा घर छोकरिया के साइकिल चलावती है दीदी जी के लड़किया के साइकिल किन देला हाँ किन दनी हुआ के माँ किन के लेला माँ खूब चलावती है सही हमरा लागो त जान तनी कुछ बात कहेले नु कि छटका पापा हमरा के हई चीज चाहिए फट्टे किन देवेला जाना तनी 10 दिन से रटा तनी हमरा के ले चली जी बाजारे बाकी मरद काहे के सुने जात नहीं खिले के जात जन्नी साइकिल की नहीं जी चाची जी रवत हमरा से पहले से आइल बने रखले नहीं खेन हमर मर्दा के अंतिनिया जानता हो चाबी उठले रहेली सन अभी तारा मालूम नहीं खे जानलू तू मेहरा रुबरता है ना ओक में रखे के चाहिए हो हैं चाची जी हम का कहीं जानतनी कन्या बानिए से तनी घूट तनी आ जन दिन पुराना हो जाए नो दीदी चाची जी ओ दिन दीदी जी के तो बोलला सास माँ के ऐठल ना छोड़ा देनी नो त का कहे के देख उ दिन याद मत कर कि पुराना हो जाइबू जानलू अभी से चढ़वा के ना बनबू नो तो घर चले वाला नहीं खे उ जानत रू अपना आंख में रखले रहेले उ बुढ़ियो रखले हम जानत नहीं खी हमरा से बेसी तू जानत रू आ उ बिया न बड़की तहार बतिया ना सुनी में हम तो सच कह बेटुआ एक नंबर खतरनाक हुन आ 1 मिनट में उ कह दिन हई चीज लिया के बात का जानी कैसे उ बेटुआ बतिया सबके काट के भौजैया के सुनी अरे का कही चाची जी कुछ कहले दीदी जी नो कि बबूजी ऐसे कह दे हाँ भौजी जातनी अभी कहतरी नो जाके ईटा के थी दे के आज पैसा कहता हाँ भौजी जातनी देवे पैसा तब हम बोलिए कहनी कि बिना पूछले हमरा से कह दे हम तो हमरा से बढ़ के कोई दुनिया में आदमी खिसिया ना देते खिसे नहीं तब जाके तो कहना कहलो कि जिमा ले बनी देख ली ईटा गिरो कि बालू गिरो हैं सबके उहे जिमा लेवेला हैं तो जिमा ले हो ना रखले होई हमरा मरद के तब हमरा के करतो नहीं खन चाहे हमरा जो बोलत रहन बतियात रहन सुतत रहन बैठत देख के जरतिया एगो बात सुन ल तू ना पीछे रहबू नु त तार बने वाला नहीं खे बिगाड़ के राख दी जानलू हाँ तो जानत नहीं कि चाची जी हम बड़ी निमना के निमना खराब के बहुते खराब है जनी मम्मी जी के तो हमरा मन इतना खाली बड़को हाय बड़को ही त धने को जानत अरे रे त ना एको निमे सास पतो में पटेला न खाना ना बनी का हो कनिया मछली रखल बनी चाची जी मछली लेनी खाए के दे दीजिए आ गोल रखबू का ना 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 चली ना ली आइनी कनी घर में बनल बा त कन तन ज्यादा बन गरल कन ले चली तनी कनिया के तोहरे के लिए रहनी है त कनी बड़की नहीं खेलो कर ऐसे दे देनी छोटकी के दीदी ज्यादा खा लियन हम सुन ना बुचियावा के दे दी ह दे रहू ना खाले मछली ना खाले मुर्गा रही त एक पीस खा ली मछली ना खाले मम्मी जी खा ली है ना दे दीजिए हम तो बार मिसल भाई मम्मियो जी ना चर्चा में जाता नहीं नहा धो के आ जाता वार न हो दवार तू तो खइबे करेलु हो खाई ना त नहा धो ले भाई बारा मिसले में नहीं त ना खाए के मन कर ले चाची जी मुंह जुठारे के लुलुआई गए के पेटो ना भर जाए दीदी हम खा ले लुलुआई के का 4 गो पीस ओकरा में धइले बानी कटोरिया ना मिलत रहे त गिलासिए में ले ले ओनी हाली हाली कोनो बात ना कुछ काम रहे दीदी जी हमरा से काम ना रहल हटे हम कने की चाची जी ले बनी त माने आगे नहीं तो गलती कर नहीं ऐसा बात है आ हो कने तोहरे के हम जोहत रानी हां मतलब ऐसा बात बा कि आई एम तो बड़ जेट के जोहत डाल दे हनी नहीं ऐसा बात नहीं खे मान लो तहर घर दुआर बा आईनी अब जोहत नहीं कनिया हो आ दीदियो लौकत नहीं खी नहीं रवा के देख दी त आगे करी हो भेंट कर ली बतिया ली कहां जातन दीदी जी
बाप देखनी हां देखनी नानू कान ठुका लागो रहती तू तो बुरबा के बड़ू तार मछली देन ये तोप के ध देली वो खा रही ना जा दी तब भूखल वाले लोग आ जाता सुचाचा में थोड़े खाई हम न खाए हमरा थोड़े कहूं जाए के बाटे तू ही खई है जान लू तोहरे के लिए आई ना तू तो आगे तो बहाना करनी तारा के लिए देखनी है नो कैसे कान ओढ़ ले रहे अरे का कहीं हम नागिन का हाल नो उहिया ना ताकल जाला ना देखल जाला साइकिलवा नया किन देल हन का नए बा जाना तनी तब देख तब हमरा लगता कि 4000 के एने साइकिल ना हो हमरा से तो कहता नो के 2500 बाकी बिना 3-4 के साइकिल ना होई चाची जी 2500 के साइकिल मिलता है तू पागल भइल बड़ू तारा के सिखा देता तू सीख जाता हां तो जान नी तो हम लइकवा हो जाता नो आ ना करिया नो तो तब देख हमरा कानवा धके कैसे खींचत ठीक है चाची जी हम जाता नहीं हो जाए ना तो जानता नहीं जा कोई बड़ी सुनो दीदी मम्मी जी कुछ को ना ना चाची बनो चाची जी बाकी एगो बात जान ले कोनो बात ना सास से ना हमर गोती बताओ तोहरे से हम कहले तू हमरा से कहलू हम कैसे कह दम नहीं कि बुढ़िया क्वेश्चन जाओ बात चाची जी आज मान ली हमको कोनो बात कहलो ना हम आ काजन जाके अंजादे पर मम्मी जी कहीं ढीला कर जानता हम चल भीतर है हमरा से कह दिया ना हमरा से जानता सुनाइए दिन 4 गो बोले चाची जी ठीक ले जा कुछ जाता दो जान लो जाता नहीं चाची जी काजी याद बानो मैरून कलर के साड़ी ले ले हरियर ब्लाउज और चूड़ी मैचिंग चाहिए अरे उ ढेर पैसा के मिलेला भैया पैसा नहीं खे तोरा पता बानू आय पैसा नहीं का है हमरा खातिर आग लग गइल का पैसा बा हां बोली अरे रोपनी सोहनी के दिन लागल बा भैया नहीं खे पैसा नहीं खे ठीक ना खातिर रोपनी सोपनी सब घुस जाता ना सब घुस जाता हमरा खातिर देखी कान खोल के सुन ले का भौजी कहे त टन से चलिए कल कहले त टन से आगल बाजारे से समोसा हाइए हाइए हैं रखले बानी समोसा कहल ले ले तरह के साग सब्जी कहल ले ले आवो तनी अब भाई को खातिर पैसा बा ना ठीक न हाथ खाली बा घरी काहे की साग सब्जी माने हम एगो खैला कि सब कुछ खाले घर सबे खातिर कहत तोरे के थोड़ी कहत त साड़ी हम पहनम के तारा भौजी पहनिए त कहीं कि भौजी के सुनम तोर ना सुनम माने साड़ी एकदम जरूरी बा भाई ओई के बियाह लागल बा तारा गांव में हां जरूरी बा बहुत जरूरी बा ना मिले तो देख ले हम तांडव रच देम घर में जन्नी हमरा से खराब को दुनिया हां कर तांडव रच इहे अब तू कर बिया काहे ना जी फलल फूल हाला कइले त भगवान करे आग लग जाए हमरा खातिर का भइल बाबे हो का खाता कच कच कइले बारू का भइल बा मरून कलर साड़ी चाहिए एकरा के ना ना डिमांड करा मेरा रूप के का दूसरा से कहीं अरे ना भौजी लेखा रख ली का तरवा देवरा रख ली गांव में के को मुंह संभाल के पहले बोरा का बोला तारू माने का करस अंतरा के लोग लइका बा करे जवा बेच बेच के किरनिया बेच बेच के त लोग लुगा कपड़ा लिए से नई खेजैया होई त लिया के दिनु ये समझाओ मम्मी जी हमरा खातिर साड़ी खातिर पैसा इनकरा पास नहीं खे अब बूची खातिर साइकिल आ गइल है परसों जाके हई हई ये समोसा ले आइलन अच्छा यही खातिर बिस्मा धल बारू लइके के साइकिल लिया देख के आ तैगो तहरे माने एथी ना रहल खटे सब कोई के हिस्सा बेचार ल धान चाउर बेचार ल ओही से आई रहे सबके हिस्सा का हिया के कुछ ना करिला बैठ रहिला का है त माने घर में और लोग ना करेला आ खेतों में बोलत एगो तहरे इहो के कमा के तू चालू कमाई खतरा क्यों हमहू जानी खटे खतरा देखत नहीं खी रवा कतना खटतनी ना करतनी देखी दू भाव मत करी कौन चीज दू भाव करतनी हो ए जाके देखत त कैसे ना लो कही चाउर बेचला लख तब न पैसा के किन लख हो त का है हमरा खातिर मर गइलन का है माने तू जत रू लइके पर जाके दिक्कत ना कि नहीं तो हमरा साड़ी पहने खातिर दिक्कत होता हां अभी लंगटे न घुमत रू तार बात देख पहन अजी देख ली आज साड़ी ना जेनु हमर मरल मुंह देख ले अच्छा सुन भाई काहे हाला कर तू झूठो के साड़ी और आज हम कहत नहीं कि मानी नो तरवा से मांगा साड़ी ऐसे लोग घर में अलगा बिल्गा करवावेला बुझा गइल न अलगा बिल्गा ये लोग करवावेला ए मम्मी जी रउआ आंख देखावा तनी त कह दी त मलगे रह जाई हां तू तो वही पर लागले बारू एगो लड़की के साइकिल का किना गल 3000 के कि वही में बुझा तक सफा बिस्मार समझ बतारा बिस्मार नहीं के समय हम कहनी साड़ी खातिर त कहत कहां से का है त बता जरूरी त नहीं के बस और ये तरह का रहे में बियाह पड़ल बा का है त पहनम ना मन करी त माने मन करत जरूरत रहे जौन चीज के पहले पूर्ति कइल जाला तो उनको जरूरत ना रहे का है मेरे को जरूरत ना रहे रोज पैदल जाते पढ़े खातिर का जरूरत ना रहे हम के बच्चा में जात रही जा कसने के का यहां से बक्सर पढ़े जे ट्यूशन पढ़े खातिर पैदल जाई रोज पैसा दिया तबे त कितना पैसा लगता कितना पैसा लगता तो रउआ दादी हई ओकर बाप बा ओकर माई भी हां त माने कि दादी है त दादी ने धोई तहिया के ढेर खूब बोलत अब ओकर बाप बाहर में कमात त नहीं के करत हो आही दादा बुरा लगता माने सच बोलत जान ये संभार के बोलो ठीक न चाही तारा का हम ले आई लेकिन अभी तक रुका रुपया पैसा बाना हाथ खाली बा कोनो कीमत ओकर बाप कमात
तनु त बन गल इतना ए जा ई कमात रे खर्चा चलावत रह अपन बा गिनाए लागत हवे लौका त अखे से तार भातरा कमात हवे काहे ना काहे ओकर मर्दा कमाले त ना करला इया के सीधा हां तू हे त बारे में टेर सही कहत कि सीधा ताल का टेरिया कोई नहीं के जानलू ताल का टेरिया बाल बच्चा नहीं पैदा कइले का हो गइल जी बिस्मा बाल बारे का साइकिल देख के कि साइकिल काहे किनाइल बरुए ना तो पैदल पढ़े जाई आय इनका करेजा पे बाप भाई करेजा खाती है ना का मनाओ तनी का हम बाज भइला रही हम मनाओ कहानी तनी ये ना हम कहानी बोल अरे दीदी जी चुप रहो भाई काहे अपना सब हो जाई ना तोहरे होई बा रखले में ढीर में पोसा तारू ना काहे होई होई का इनकर भतार कर दी काहे नहीं कर तू कहलू बात दीदी जी के तू भतार कहलू कर कहले बनी जाइए कहले हो कम तैयार अच्छा। अब हम आइल बनी तो अब देखो तू है कर माई हो कि ना तारे माई के पैदा कइले रही कि ना बोले सर फिर उहे गई रही देखी मम्मी बोले सर फिर उहे गई रही हमारा के कुछ बोल दे हम माई के बोला काहे खराब दुनिया में ना तारा से दुनिया में कैसे बिया जी नागिन भाई बिया चुप रहो हमने का काम बनी है दीदी जी दू मुहा साफ ना नुई चुप रहा तसले मेनियो सब तोरा से कोई कम होई तोरा से कोई कम होई के भीतर भीतर बुझाता का पीसत रहत रे काची पिसतन जी का पिसत देख ली हां त का करबे मरबे मरबे हमरा के बाबू जी काहे खाती करतन जब होता ना दुख तकलीफ बात ना भेजी जाए तो रुका जब ओकरा दिक्कत बानो त बांट दे रे छोरा बांट दे लगा के मेहर के देखी कहनी नो बात मैं भी एक कहली अलगा ना कह काहे पहले तही कहले हो पहले तही कहले काची त काहे त देख बिस्मा दे त का लड़की के देख जरा बरे लड़की के देख जरा बे सुनिए हमरा कहे त माई हियो कह देलस हो गई मालिक काई नहीं दिया लगा के हम हां कह हां ते कैसे कहते के रखले बिया देवर के ते कैसे कहले कि दोगा के रखले बरे हाय कहते के तोर लेखा रखले बनी त लेखा रखले बनी डिमांड पे डिमांड हम त काहे से डिमांड काहे ना त जा तू कर तू जाके सुध जा कर हार मरदा है जी गावा हां बाटे त के करा से कह बाबा भी जाके सुध हां तोर मतरिया सुता रहे नु तोर मतरिया सुता रहे ओए पैदा कइले बिया करा के तोर मतरिया पैदा कइले बिया हमने की पैदा कइले जानली तना अच्छा रंग लगावती है जी भाई ओका अच्छा लगा सके तू जाई मरे नहीं खे मरद बता काहे का हमर मरद से डिमांड करतन ये बाबू के ले आई है ए बाबू जी का आता पे भात के लेके चल जो बापा तोर देता नु जमीन बिगहा के बालू तोर बिगहा में चल जो लेके चलिए जे काहे तोर बाप ना दी हमर बाप पैदा कइले बाबू त ना दी हमर बाप का इतना औकात बनो हां इनका के बैठा के हां तो ठीक है बैठा के ले जो खियाइए ले जो बाकी ले जो 6 महीने तेरा बाप के भास होई नु गाड़ी में तो कह दे बैठा के खियाई हां खिया लिया खियाई मेरा साल भर दूध हां तो जो भना सुथ बाना त काहे भौजाई नयटी करत ये है वो बच्चे ए जती हां ये लोलावा से जैसे तोर लोलावा सही तरह मतरियो के लोला होई से पतोया नहीं खे बस हमर माई में मिल जाइम रहुआ हमर तो जरूरत नहीं है तोर माई में मिले के काहे ना कुछ चुप रहो माई में हमरा नहीं थी सब रौरा करवाओ तन सब राउर बा चिलाई कहली बोलनी है हमरा चिलाई बू गल देहलू बजे सास गइली ला जाई उहे खीसा कइले बड़ू देखत रही मुंह के जबरी भइल बड़ू नहीं खे मोर लाइक यही चाची से जी सिखाइले वाली मम्मी कुल चाची जी सिखाइले वाली हां ओकरे से नेगर हिता भइल बा ओकरे से हिता भइल बावे नु हमरा के बोल दी बाकी चाची जी के कुछ बोल हां चाची तो सास भइल बारी न चाची तो सास भइल बारी ठीक है बनी चाची हां तो चल ओकरे बेटा पर चल जो ओकरे बेटा पर चल जाना बियाह करके हां चल जी हां चल जो बड़ा जी तुरंत चलो भीतर चलो भीतर ई हे अदतिया रहित चल रह भीतर जल्दी। कदी मुंह संभाल के बोल के ठीक नु न त अपन लेके आगे अलगा चूल्हा चौकी अरे ना बना भगिना अच्छा तुझे काम बना बड़े चल हमरा माता मीठी पसंद ना मम्मी जी जान जय माता जी हमारी नु पापा ने कह देना तो ये बड़ा बोटी बोटी काट के फेंक दी हां उनका हिम्मत बा बोटी बोटी काट गया तो हमार मर्द के बोटी बोटी काट दी हां ए! बोला तनी ढेर हां तो ये सिखा रे मेहरी के कॉल कर मेहरी के कॉल कह कहीं के देख ले हम साड़ी ना आइल त फांसी लगा के हइए फसरी में मर जे हम अरे ले हम कहत नहीं कि हम कौन एक ना ले आइबो पर कुल हाला गुलो कोई जरूरी बा रउआ यही चाहत रही कि हल्ला करो सबसे जना दी 10 गो आदमी से के साड़ी एक लिया के हाला केले से तार सरिया आ जाई हाला केले से तार सरिया आ जाई नो अरे ले ले भाई अभी हाथ खाली बा बार कहत नहीं काहे नहीं के बतिया मानत हमर तू तो देख हम मरल मुंह देख हम ना लिए तो सही तन जाई जा लेके आओ साग सब्जी पहले बनो ओकर बाद देखल जी सुन ले का आगे साइकिल चले आ अरे मई कहाँ बिया एक चाची हमके साइकिल चले आ गई मई कहाँ बिया हां त काहे ना निक लगी काहे ना अच्छा लगी साइकिल काहे के मैं के तोर ईयर न देले बा एही से नो निक लगी ये कैसे बोल दलो चाची तनी मुंह संभाल के बोल ठीक बा नु ए बेटी ये टिट भर के बोला ही बात अब बोला तनी मरम झप के ठीक हो जेबो जानलो नो चाची नहीं ऐसे बोलबू आ हमरा के का तू हम कैसे बोलबू का त दरमाइश के बोल ना सकिला लगा के हां
साइकिल तू ही रख ले बाबू अपन नहीं हरामी रो से याद बा ओसन कुल खेला खेल के बालू नहीं हर से आइले बालू रामा ये पढ़े जालू कि सब सीखे जालू आ सीखे जालू तू बियाह को के आइल बालू की ए नचनिया के नाच खेले आइल बालू हरवा में आए ढेर बोला तारू जल्लो नो धोक सके दम धसोरिए देम साइकिल टूट चल जाई आगे लगा देम साइकिल में टूट द तार भतरे के तकिनाल का ह तुर द हां तो तोर माई थी यार देले तोर मैया की यार मार देम फाट जी जान तो कि ना खींच ना बराबर तनी मार तनी देख ले अरे तेरे करबे न तो मोर हमरा के जल्लो नो काहे त काहे ला अपन बापो से किन मारे लिसा बापा काहे हम बाबा हमर माई हमर खियाइले भी चाचा के तबे किनवैले भी ठीक बनू हां त खियाइले भी नो तो उनका के दम तारा के न तो हम गाय सब भीतरी समझत रही लेकिन तू भीतर दूगो सांस वाला फान वाला नागिन बालू ई ना जानत रहनी ना जानत रही ना तारो माई के हम ना जानत रहे कि दू मुंह साफ पई हमर माई के जा देख टोला पड़ोस में कितना नाम होला तहरे निहर ना माई लेकिन हम घरे घरे ना घूमिला काटत रहली घर घुमनी आदत ना हम बियाह काटत रही सन काजिन कौन चित बदली खिया दन हमर चाची के कि तारा माया में पड़ गेलन तरल शादी चाचा करना कह चाची मत कह चाचा के कहत नहीं चाचा के ठीक बा नो चित बदल तार माई खियावत होय हमरे भत्ता के खिया के आ पटिशन लेवेली आ खींच ले रख तब तू नहीं रहलो ठीक बा तब चाचा हमनी के कुल काट रहन ठीक बा हां त करिया ना पहले चाचा अकेले रहन अब चाची आ गइली तब त आह लागे कि चाचिया के सब दे दी हां देख जैसन आदमी रहलो वैसन सोचेला नहीं हर से 10 गो खेला खेल के आइल बालू 70 आदमी आ त का ससुरो में जानत हो देखला मुंह संभाल के बोला ठीक बानो का करबू नहीं त का करबू बोला ना तो तू का करबू हां हम रखले बानी तू का भाग के साइकिल ले तार भाई रख यार देखे रखले घर में अरे यार नहीं है मामा मैं यार ना रखला ठीक बनू रखले है तबे तो देवर का हमर भतार के फंसा ले पुलिस मारे तना लड़ दे रे बुचिया देखो ना चाची जी अभी तो भर के भी अब हता जीव निकाल के बोलतिया पढ़ा लिखा लड़की है तना बोली रे झरिया दम तोहरा को चल जा अपन घर दुआ ना त जंतरू की ना ठीक बोलबो बनू बोलबो तू हमरे का अरे सिखाओ का हो कि है इतना चढ़ के बोलत का है एकर में जाने रे का है ना हां का मतलब का जी चाची नहीं यार आगलू दूध में मक्खी पड़े आगलू सब के एक बंदा देख ले कैसे बोलते देख ले काहे इनकर बोले नहीं सुनत माई हमर चाचा का रखले बिया देख खेलवाड़िया चचिया के कैसे कहतिया कैसे करती तोर माई खेला कर हम ना है पर जाके पूछ जाकर सिखावा तरू ई तोहरे सिखाव का करती है हां हमरे हर बेरा तार जबान में हो गइल बा कि रखले बिया तू देखले बा मैंने रखले बिया काहे रह रही हो ना सोचे तो हाथ की लड़की है तना लड़ती अच्छा फिर सिखावे ऐसे कर बोली ना निकलो तो सिखाइले बिया इहे कुछ चाची जी सब सिखावा ठीक है जेबू अपन तो देची ना तो हमरा के कुछ ना काहे के अपन दादिया लेखा करे तहले के बैठ के गांव भर ना तेला बेला ना कर चले ले ए मम्मी जी रउआ आ दीदी जी दम सीता जी हैं जहां के एकदम बहुत बदमाश तो खुदे लौकता के बदमाश बा का करत तो लौकत आखिया से दिखत है मम्मी तो सब देखत रू सास ने आइल बड़ी ना तो सास आज काम करो सास तार हो ना हई दूध पिया बच्चा का ले आई रनी घरवा में के हम सिखैले आहो तू ये से जाता जाए तो तुम्हें घर में पैसा दन तहिए से घर में ड्रामा लगा नीमन आदमी बोले ना नीमन बात बड़ी पावर लागे नीमन बोलत बड़ी पावर लागे नीमन बोलत नहीं खू इनकर घर है ना मत रखले रहे हाय उहरी पे पड़ा रे हाय उहरी अपन भाग के बियाह कइले बिया अपन तो भाग के बियाह कइले भाग के तो बतारे में ना पारी हां तो उहे ना बुधिया से देवर के नहीं रखले एक खेला नहीं देवर के नहीं खेला खले आसाई ना एगो भतार छोड़ के दूसरा भतार हाय कहतिया तू काहे पैसा मर गए रहे कि छोड़िए क्या रही छोड़िए के रही हां बताओ ना बताओ सब के पूरा माई के भतार रही मुंह के रही बुझाता के होत के लेके सलाम तो ऊपर एकरा ही बुझाता कि माई के कहते चाचा के रखले रहे देख भाई कहम एक बार ना हजार तोर भातारा का रखल आई तो फूट डाल लोवा बरिया रे छाव देख घर बना तो भातारा होता तब भातारा के लेके अलग बनाइए खाइए मम्मी जी हां आज के बाद हम एकल में रहम नहीं पैसा रह भी रे पैसा रह हम इनकर ना रही रही तो हम ना रहम अरे जान बीट भर का बोला ही बड़ी जा ससुराल में बास ना होई तारा तोर बात हो गइल ना खेला कर के बात होते ना तो वो करो का जान भी तो ओकर होई अबे ढेर पोसत रहे नु अबे बित्ती भर के ओकरा बित्ती भर कहत रहे वो तो हक ना पैदा हुई वो बित्ती भर का पैदा हुई ना तो आखी लौकी ऐसा संस्कार ना दे आखी लौकी ना चाची अब बड़की में से लड़ बड़की में से लड़ ना उठावला रही ना तोरा लोलवा देख के वो सीखी रवा सिखोइले बानी हमरा नहीं खे तोरा अपने सीख जाई अपने हई वाले को आजी हई ओकरे को आजी जी हाय आइल बनी हाय आइल बनी बाबे से सुनत नहीं का करबू बोला ना तो ये
बोल के गई है हां तो तू आके घर में तू आग लगाइबू तू आग लगाइबू हो नहीं मैं आऊंगी कह के ना बोला घरों में आग लग गई हां घरों में आग ठीक कहता हां ओस तोर बेटी उड़ रही है फिर वो लेके धरा निकाल ना उड़ल हो जो ना निकाल ना दिया के देख अभी बेटिया के दे हां ये खेला निकल वही में जोड़ ले वही टीम में जोड़ ले एकरो के लेके जाइए एकरो के लेके जाइए एकरो के जोड़ तहार तू थाली हो गई बड़ू ठीक है चाची यही से कहता बड़ा की 4 वाली धराई रे इनकर लाइक मैंने किरण सिंह हमने के अपन टीम में हमके को पारिवारिक वीडियो अच्छा लगी थी लाइक शेयर कमेंट करते रहे बेसर के साथ विदाई अगले वीडियो में कितनी बाय आधा रंगवा के आधा भाग गई नहीं आ वो का करी आधा ना रंगवाई तो एकरा के छूट गइल भाई होदी तू अभी रंगनी असही चलनी है यो सुखा गल कहने के दोसर लिए बता ना अब लाल निकालो रखले बनी ले आइल बनी हाँ तब हमने लाले न तुम्हें लोग तो बैठ के ये सब अगरम बगरम कहत रहनी हो कि तू में सब का तुमने दूसर बियाह करता अजी उ मोगी में का बाजी भई का न मन के सुने ये तना सुघर लड़की पैदा कइले बड़ी काहे के तू दूसर बियाह करता नहीं पता ना मौगियो के खुशे बियाह मोगी खुश बियाह हाँ कहता है कि हाफ ये कि का ये मैं समझ में देखिए सुननी तो कहने के मैं ना भगनी का त पढ़ल है 10 तक अब पढ़ले ले बाल के मैं बुद्धि तो नहीं खेलागत कौन मेरा नु कही हो अब बाल बच्चा भइला एगो होला के चलो बाज बहिरा बियाह तो कह देवेला कि चलो बियाह शादी कर अजी तो सुनले हई का तू गोइल पे बियाह करे हां फगु बा कहत रहली कि जे ओमे सब बियाह करे हम कनी आई दादा तो बाल बच्चा के बोले बा अजी त गांव में एगो लीले कइले बान सब बताई हवा तो बुझात है ओरा कौन चीज के कमी बा गांव में काम ना त राजा महाराजा नई खनाए 5 बीघा खेत 5 बीघा पर मार 2-3 गो राजा महाराजा ने मेहरारू उतार हम तो इहे सोच के मैं थी भइल बानी कि कहीं झूठे कोई मजाक नहीं खेनु करत लेकिन हमरा कहत रहली हम कने कैसे रोला पता चलल दी हाथ रंग दी हमने के फगु पे कहत रहली चाची गरनिया नु खेतवा देने फगु बचाती हां उहे के पूरा गांव घर के तो गांव में घूमत रहेली तो आवत त कहत रही अरे कनिया कहां जात रही मने आवत नहीं खेत से कहां जाएंगे बे हम तो ई सोच के पागल आइल बनी के बताई हां तोरे टोला में होता मने हमरा टोला में आ तो का उमेश बियाह करे के हम कने पागला गेल बनी का त हम पागल आइल बनी ते पागल आइल बनी तोर बुद्धि काम नहीं के करत सही में गोल बा बियाह करे हमरो भरोसा ना भइल हवे अब देखा का करत मसन तो ये सुन के देखत नहीं ओकर माई के कहीं नहीं कातना देह जतवाई ओकर माई का एगो पतो येले ना मिसल होत रहला का मिसवा एगो पतो से नहीं के होत तबे नु दूधू को पतो करतिया फिर 3 4 गो करी हम ये तो देख के थी खत्म हो गइल जी मम्मी जी छोड़ दा दूसर लिया के थी रंगाई हां तो दी वही तरह घसेट देता नहीं पूरा टोला महल्ला में एकदम हल्ला बा शोर बा एकदम है उहे मन से सुनले होई नहीं तो कहनी कि अच्छा हम टाही में बैठल बानी जाहे दी के बियाह कलियन त एगो गांव में रिकॉर्डे बन जाई कि मेहरारू के रहत है अभी ना उहे त तकलीफ के दूसर मेहरारू उतारता हम त सोच ई सोचता नहीं कि कन्या कैसे राजी हो गइले उनकर माई कैसे राजी हो गइली बता देनु कि कोई फसैले उसल ना बाहर भीतर जात रहल त कोई मौगी के कुछ सिखैले उखैले होई जे छोड़ छाड़ दम ओइ से डरे कहीं राजी भइल होई हो सकता कि घरावा में खूब हुसले होई ह ना कि छोड़ देही बा त उ कह देले होई कि हां जाई बियाह क के आई लागत है कि माना के देखो असली जो कौनो मेहरारू चाहिए संजी काठो के सवत ना भावेला ना भावेला आउ चाही कोई कहले ओइ छोड़े छाड़े के कि तोरा के छोड़ दन तबे उ डरे कहले ना सही कहत कहत ना कोई कि हां तू छोड़ के हमरा के दोसर बियाह करहो लड़की होते चका बियाह एगो और लड़को न शायद बाल का दुने हो हम तो जइबो जल्दी ना करी ना एगो ना लड़की है बिया लड़की एक बियाह नु हां तो उहे सोचल के फेर में परगनी कि मारले पिटले होई वही से कहीं करत होई नती आजकल जाता से बाहर भीतर लइका ऐसे ना डर भई रहता हो कि बाहर भीतर जाता से एगो फंसा ले तना से लेके चला होता से तो जब इहे करे के त काहे खातिर बियाह शादी करता से नती पहले ही कह सके हम बियाह ना करम रखले बनी हम तो सोचत नहीं मम्मी जी की एगो मियान में दूगो तलवार कैसे रही हम त ये सोच के डर भई बा हम त डर समझ बा कि नती ई जाके बियाह शादी करत त हमरो लइका बाहर रहो कर के बोला जानो तनिया सोमरिया के भेटाई रही हमरा के हैं पूजा करत तो देखनी कि कनिया समझदार लागत रहे कैसे उ बर्दाश्त करत है हमरा तो बुझाते नहीं बड़े उहे तो कह दनी पढ़ल लिखल बड़ले भी बात व्यवहार को सब ठीक है आतना दिन हो गेल आज तक ले कोई केहू से रेव टेव ना लड़ाई ना झगड़ा एहू नतिया के कातना माने ले आ तब ऐसे करत आबे तब का कहते कि ये दीदी जाय दी रउआ पूजा कर ली आई संग ही ओसे का पीछे आइल बनी त पूजा क के खूब कुतुर कुतुर बतियावत आई पागल बौरा ना लागत रहे बौरा नहीं खे भगवान जाने छोड़े छाड़े के कोई ओई से डरे सही कहता हो मती मार ले तरी से कोनो कोनो त का कर सब यही फंस जाता है सब फेरा में हां जी आजकल के बड़ी दुनिया घोर कॉलेज का गेल बा मम्मी जी कनी ऊपर डलिया ले जाके दे देई डलिया दे दम कने के बबुआ के फोन कर कह द कि आ जावे जे काम धंधा करी हो
छोड़ी जगह छोड़ी बियाह का? करे करे जाके तारा कर डर नहीं के लेकिन हमारा डर बाबे आ मत तारा के सोची मोह बाबे हमारा विश्वास बा अपन सेनुर पे विश्वास बाबे तक आजकल के सब से उहे नहीं खे रह गइल रउआ अपन जमल पे विश्वास बा कि नहीं मम्मी जी लेकिन हमके विश्वास देख के बा डर भई रहता वे देख के डर भई रहता बात कराबा त ओकरा से यही जा रही जा कमाई खाई अच्छी ले तो ज्यादा नहीं दीदी जी के कोई एतराज नहीं है ना अरे ना भाई ओकरा एतराज नहीं तहरा एतराज नहीं है ना ना जी हमरा काहे के एतराज बा हाँ तो चलो तब का फेर में बाड़ू चला बड़ा का तो चला चला कुछ खास का बात बा घरवा अरे खास काहे के बा चलो देखी हो वो दीदी के देख ली हो हमरा से प्यार करिए ना जैसे रउआ करीला तब का झगड़ा ना हमरा से करिए सुना झगड़ा हो एकदम साचो ना जी हमको हमरा बहुत डर लगता पता ना का है बे झूठो के डरा तो कुछ ना हो चलो देखिए कितना बढ़िया स्वागत करी तहां रोजी गाऊ हाँ बात स्वागत कह दिल बनी का फोन करके तब पहले से कोई के ना बियाह करता रहा कैसे ही तुम हां मैंने दीदी जी राजी बनी ना हां कितना अच्छा लगे जी दोनों बहन के मिल के रहो हम जा रहुआ बीच में रहो हम के अगल बगल रहो हम जा कितना नीक लगी ना खूब सुघर खूब सुघर का खूब गर्व से कम कम 2 गो मेहरारू बड़ी सब कहबे करो जी कोई के कौन एगो जान बताइए हमरा से तो कोई के एगो में मतलब करे में बुझा जरा रहो 2 गो संभाला दू गो तब कोई बा गंगा में का जी केहू नहीं के अब पहला हम ही बनी वैसा कि दू गो बियाह कर ले कहो में बतिया कहबे करो तब ना है और तो शान से कहबे एकदम या मोछ ओइठ के तरेरा मार के ना एगो बकरिया की हो जी ये क्या है पापा मम्मी तो हार नहीं कि मम्मी बाग बम्मा जाके तो हरदम ऐसा करत रहेला मजाक करते नहीं मारा लगा भगजान जी कहत नहीं तो देख के दीदी जी के लड़की ई है ना कि मम्मी हई मम्मी हमरा से कहे रहे कि तो नहीं कि मम्मी आवत तली निक बार हो नहीं कि मम्मी गुड गोल लगी ना मैं खुश रहा ये बेटी है हमार हां मिठाई ले बारू नहीं कि मम्मी हाँ मिठाई बाटी आवत ले के पीछे से के उनो यहाँ के कोई का लगी जी माने राजावा लेके आओ ओ तो जितना लिए हन उतना खा जी हन पीछे रस्तिया में अच्छा तो खाइए खा हाँ ले ले जी बड़ाल बटा कहां गेल बे बकरी रे हाँ? बकरिया कहां बिक देल ले जाके एक बकरिया बेचा गई कहाँ जातनी हाँ बकरी खो कहाँ जातनी और 2 गो बाली सने को बेचा गल 3 गो रहता तो कहां भेज देल बड़ी कुकु कहाँ खा गई जातनी? असरे ओ बकरिया के जो तनी का जनी कहां गइल बिया दोनों अच्छा अब माई बेटी में के चली जा चल चलो कहनी है बकरी भाई मम्मी क्या करत रही दीदी जी दार मम्मी मम्मी हाँ? कल पूरी बनावत बा हाँ हमारा खाती हां ये जी बड़ा नीक बनी दीदी जी कल पहले ही ना तारा सब बनी हो ओ मानेंगे पड़ी हम बहुत मन में खुश बने भरसक ना शंकर भगवान के पूजत रही हम जन्नी कि नहीं जाएगी बाजी अब है नहीं आओ बबली पुरान की मम्मी बबली अरे आवा दिखाई अरे आ गई काजी दिखाई अपना नया जोड़ीदार के अरे बाप रे वो तो सुगर उतार लेनी जी हम तो सोच रहे कि इतना सुगर होगा ना मिलिया मिल गई कि काहे ना मिलियन खोजला पर भगवान मिल जाला नहीं खुश रहा बिना कहले गोड़ लागत रही पुरान की नहीं की मम्मी मत कह बड़की मम्मी छोटकी मम्मी ठीक ना कल कि कनिए पहले तारा हम स्वागत करी गोड़ धोई तै बैठा पीढ़ा पे बैठा खता स्वागत में देखत रही सब तारा डे क के हम रखले बानी ठीक ना क्या तनी अरे माइयो का तना बुझाता कि माई एथी कोइले रहती है अजी कहो रास्ता में आदमी सब भेटाइल हुई सब ताकते हुए ना ही अरे कुल मैं पूरा गांव के एतराज बा कि काहे भैया 2 गो बियाह कर ले एगो के रहते अब बताओ जान दीदी जी मेरा रास्ता में आदमी ताकत रहे और मर्दाना से ताकत रहे आई दादा तो गांव के काहे एतराज बा जब हम राजी बानी हम खुश बानी त गांव के एतराजो के का करी आई बताओ ता बतावा हो हो तो कोरा छागल ना लगइले हो ना छगलवा न आइनी गड़िया में फंस के टूट गई और को हम अपन खोल के तारा के देतन ठीक है ना दीदी जी हम परसम रखले बनी ले हां नहीं को छागल रखले बनी का जी बुझे के पापा कहो बोला कहले हैं कि खुश बानी नु खूब खुश बानी हम भाई देखी हमारा कोनो दिक्कत परेशानी नहीं के जी बुचिया के पापा अरे वो जो गो चाहे तो कनिया उतार सकत है ठीक नु हमर सब ठीक ना हम कुछ रोवा के ना बोले चाहिए
कोनो औरी पसंद पड़ी से त कह सकतानी। ना इहे एगो रहली ह। हम परीक्षा खातिर तैयार बनी, ठीक ना? इनकरा के परीक्षा इहे रहली ह और बाकी कोई बा ना। नहीं सोच लेम मान ले कि कब रह के मने कर दी आहो कनिया, अब तारा कोनो दिक्कत ना हुई ना दीदी जी रवा हम तो सोचले रही कि रवा खिसियाम झगड़ा कर, बाकी वो जो सोचली बहुत बेकार, बाकी बहुत अच्छा बनी रवा। पागल हऊ, हम अपने मर्द के अपना मर्जी से बियाह करे के भेजले बनी, टाइम में हमरा खिसियाए के बातें कहां से आ गई? खुशी होके नाम भेजले बनी। हां नहीं कहत रही तो हम अपना से बात बना के कहत हुई है। अरे नहीं तब अब कोनो माने वो इधर उधर रखे के बटुए लिया के घर ही में ना रखे के बटुए, कहां आदमी छे? अगर हमरा से कोनो गलती हो जाए छोट बहन समझ के माफ कर दे हमरा के। चुप रहा, ठीक ना? कोनो गलती नहीं, गलती होई त हम बानी ना संभारे के। अरे तू गोड़ाला हां लागी कनिया लेके आइल बनी ना बुझा त कि आते एकदम माई के भुला गइलन। ना मम्मी जी सिखाए गो हद कितना सुंदर हमर कनिया बिया। निक बोलतारी मीठ बोलतारी। हां आवाज में मिठास है इनकरा के। अरे बबुआ अब फौवा बना न देखे कुछ बोलत रहली ह, मार उठ के दुआरी पे जा। अरे पगल आइल बनी मम्मी जी, रो दुनिया के फेरे में काहे के रह जानी? घरे खुशी का माहौल बटे, खुशी मनाई, ठीक नु? यही से हम केहू के बात में ना आई ना। जब हमार पतो खुश बारी त फिर हमारा दुखी होकला के का दरकार बा? और टेंशन मत ली, ठीक ना? बड़ा रउआ कहत रहनिया कि हमारे एगो बेटा बा ली, अब एगो बेटा एगो पतो करत करत दूगो पतो ही उतार लेनी, अब घर भर गइल ना। हाँ तो अब अच्छा लगता, घर भर गइल, कुछ दिन में लड़का बच्चा से भर जाई और अच्छा लगी। हाँ देखा साल लागे से पहले आ सवत कहीं कि कनिए कहीं कनिया बहन छोटी एकरा में छोटकी देख छोटकी कनिया ना साल लागे से पहले जोड़वा बेटा के जन्म दे दिया, ठीक ना? कि ढुलत रहिया का नाम वो ठीक बात है, हमारा जोड़ा नाती चाहिए। हाँ ना ता जान लो, आ जब ना देबू तो का करी? उपाय नहीं के एगो और बियाह क के हम लड़का के लिए आबो। पागल आइल बनी मम्मी जी, यहाँ के मन करी तो यहाँ के बियाह करम, ना मन करी तो ना। यहाँ के जौना चीज में खुशी, यहाँ के जौना चीज में खुशी, ठीक ना? अब रउआ सोच ले नाती पता ना देबो हमरा के हैं? दिया मम्मी जी इतना जल्दी नहीं। अब तहार मन को छोटको तहार मन, जब तहार मन करी तभी कुल के पालन करिए, ठीक ना? कोनो जबरदस्ती नहीं खे। दीदी रोहित कितना समझदार बनी, कितना नीक समझदार बनी तबे तो वही जा तू आइलू आए तना बढ़िया से हमनी के बतियाई तो बनी जा। जी दीदी जी रोहित ठीक कहतनी कहले है ना ना भइला ना मम्मी जी कनी है मम्मी पुड़िया उड़िया बटो तो पुड़िया उड़िया टुंगवा दी ना, नियम जौन बटो करवा दी ना। ले और टुंगवा के हमर भूख लागल बा। चली रहो घर में, चली हम लेके आवत नहीं टुंगवा के कनिया के, ठीक ना? हम जाने तनी काची करवा, भूख लागल बा, चल आओ हो कनिया। घर में सब जाके का मूड में रहे। अब पुड़िया टुंग के जाइए। के बा हो? हम बनी एवं जी के भाई? चाची जी। आई खुश रहा दी दूधा छोटकी के बना के चाय दे दी। आहो कन्या सही में माने ये सब सुनतन जो का ठीक है बाबे सुनतनी। अब रउआ का सुनिए, अब रउआ ना बताई। माने ये तो सुननी है कि बैठ बैठी आहो बैठम ना जाए आई तो बात बतियाली तबे जाई। का बात बतियाली हो कहनी है कि तारा कोनो तकलीफ नहीं के हो बियाह के लिए लहन तो? आई जी चाची जी कैसन दुख है तकलीफ कोनो एथी से थोड़ी ना क्यों आगे कहले, अपना हमनी के दोनों मर्द में मेहरारू के अपना मर्जी से भइल बटुए। आहो ठीक बा कहत मर्जी से भइल बा, माने कहीं तरह के डांट डपट के नहीं ना बियाह करैले। जी चाची जी मने दरो देखला से का बुझाता कि ई बताई। आहो हमरा बुझाता कि हम सपना देखत हई, हमरा भरोसे नहीं के ओकर देख ली तनी हाथ में चिवटी काट ली, सही में हम चिवटी काट के देख ली कि रियल में हमरा से बतियावा तनी कि झूठा मुठा के रहुआ हमरा ऐसे ये तो सोचा तनी कि तारा बाल बच्चा जब बोरले बटुए आ तब फिर दूसर बियाह कोइला के में का जरूरी रहल हटे, वो कहत रह हम अपने से करैनी है। चाची चाची जी मम्मी जी कहत रहनी एगो बेटा एगो पतो एगो बेटा एगो घर भर पूरा भरल लागते ना रहल तो का कम कनी के अच्छा एगो बेटा मगर पतो ही तो कगो हो सकत है। ये पगली त मान ले के जे उनकरा एक ही गो बेटा रहल हवे तो कहत ले के चला एगो बेटा बा त भला दूगो बेटा रही त दूगो तीनगो पतो होइती स त तू तारा ई नहीं के बुझात कि हां माने कि एगो हम बानी त खुशी से रही आ जब एगो बेटी रहले रखी त का पर एथी रख के अब दोसर बियाह करावला के हो। बाक चाची जी अब नहीं कहा बोले बतियावे के एगो आ गई, हम तो बुचिया के पापा से कहनी कि रउआ और चाहतनी तो औरो कर सकतनी काहे कि हमनी के सब आदमी बैठ के आ बतियाई जा बड़ा बढ़िया ना लागी जी। अयो मैया सही में हमरा
बुझात तब कि जब कहीं अथी में नहीं की हम जिंदा उंदा नहीं की सदमा में हम पड़ गल बनी सुन के जानतनी तारा चेहरा का खुशी देख के हमरा एको रहती है एहसास नहीं कि वक्त में कि मैंने कि नहीं कि मम्मी तो घर में भी अरे पानी माई रे और मैं तो मम्मी के लिए जाके दे दे समोसा हाँ दे दे कबे से बैठल बाड़ी घर में खा ली हन तू को ले जल्दी हाँ जो खिया अब नहीं कि माई तो राइल बड़ी तो जोरे खिया आ का होई काय ऐसे बोलत लो आज अरे वैसे कुछ नहीं की बोलत हम माने ऐसे ही करे हम नहीं कि माई में मम्मी बड़ी निक बाली हमरा के ना अपन लड़की नहीं मानत अरे पागल तू लड़की ना लगबे रे लड़की ना है हाँ तो नहीं कि भाई होई तो तोरा के लड़की ना कहियो हम एकरा पापा से कहा नहीं जानतनी हमारा शौक होनो कि 5-5 गो हमनी के रहती अब कहत रहे कि हम करबे ना करब ना तो हम धीरे धीरे पोला के तो राजा महाराजा के सुनले रहनी कि चलो अथी 5 गो बियाह कइलन तो उहो 5 गो बियाह एंग ना करत रखलो ओ लोग के राजपाट मिलत ल कि हां सुमिरन उतर लख कि जे चलो हमारा लड़की के जे जीती तो ओकरा के हाथ में राजपाट दिए तो ओ पर बियाह होकत लख आ तू कौन खुशी में माने बियाह शादी करावत रह कि हां ओ फलाना एक बड़ी बियाह राजपाट रहेला उहे बियाह शादी करी आ ओ लाइक हमर मरते तो सुखर सागर बाड़े केहू पसंद कोनो लड़की पसंद कर जानी समझ ली कि लड़का हमारा राजा हो ना वो सही है कहत रह बाबू भाई के एगो बात रजे नु बाबे हाँ एगो बेटा बा काची के दुख बा जी लोग कहत रहा कि एगो पतो बिया निक लागेला जी निक लागेला हमार फगुआ के पतो ये कहत रहे रौरो कहत रही आहो कने देखो हम बतावत तनी बियाह करत रह ठीक बा एगो बेटा बाबे तो तारा दूगो पतो के साथ दूगो पैदा कइले रहत अब एक ही बेटा के कयगो बियाह शादी करब तो जरूरी बा कि हम 2 गो पैदा करब 4 गो पैदा करब एक ही पैदा करब 4 गो उतारब 4 गो नाते पति अदी घूमी आंगना में ना ठीक है कहत रह कने ठीक है कहत कहले है ना कि दूधा बढ़ा दे मौरू आधा किलो ठीक ना माने कि वो आइल बड़ी छोटा बढ़ गइल बिया तब तो भाई देख लिए नी जाय दी काल से 1 किलो कर दे दूधा जानी अच्छा ठीक बा कने के पहले वाला पैसा हमरा के तनी भेजवा दे अच्छा, तू दे दे, मौसी गाय के का चोकर बढ़ाई खत्म हो गइल बा मंगावे के अच्छा माना ठीक बा के हम ना साँझ के पैसा रवा के दे दे हां ठीक है बाबे घर जाके बतिया ले हमारी सब कॉल में ओकरा बाद दे दे हम ना ठीक है बाबे तो ठीक है मतलब कनिया का सौतिन के बनाव खियाव अब भोज करावेला खाली पतो है उतरब नहीं भोज होई इनका के चूल्हा चौकी छुआ दे तनी ओकरा बाद भोज करा दी हल काहे कि कराई मौसन कराई नु कि दुनिया देखी पूरा गांव खियाई बहुत बढ़िया बा में तो गोतिया दे तो जरूर है काहे ना जरूर है खियावल जरूर है मान के बियाह ले ले बना कनियावा ओकरा के पहिले बुलावे के बा बियाह शादी में कोई के ना पूछलु के मुंह माटी उठैले बाबू हमारा के सुना बता नहीं सब ना हम काहे के मुंह माटी उठावे जाई काहे के सुनाई हमारा अपने दू गो पतो एगो यहाँ भी एगो बाहर घुमतिया हम काहे जरब हो हम तो अपने घर भरल बाबे 5-5 गो ना त बामा सन 3 गो ओजा 1200 2 गो 3 गो एजा 1200 कने की हमारा कौन चीज के कमी कनिया के देखे आई जा ना ठीक है बाबे काहे ठीक भाई मने काहे मने उ कुल जवाना का होई काहे ना सब चीज होई काहे ना बोलाइबो त मुंह देखाय माला के हम देखिए अभी बलाहट अभी तक खाए को छुआवन नहीं खे तो ए चलते एहे पेरा नहीं बरकाल हम बलाहट ई बेर दे देते कि हमरा छोटको के देखे रहुआ सब आइन जा जरूर काहे ना आइल जरूर आवल खूब सुंदर बिया हमर छोटकी से कनिया देखम जता नहीं गए सबके अच्छा अब करो के जब आइल बिया त कुछ ना कुछ दियाइबे न करी इनकर बरा दियाइबे कहला वो करो बरा दियाई जी रौरा ऐसे बतियाओ तनी मन से त मांगना रवा हमरा के देह ना हो सब मांगना काहे काम देवे जाई अब मान लो तारा कहे के मतलब कि हमरा में 2 गो में कइले बारू त ओही से बेटा के जेकरा में अब 4 गो कइले के त 4 गो त पूरा ही करे पड़ी बियाह शादी हां त मान ले कि हम रवा के 2 गो देखि 2 गो कनिया के हम देनी त मान ले रौरा देबे में इतना सख्ताई बनी ना हम काहे सकता हमरो में 2 गो में देले बारू त हम उतारा में 2 गो दे देम अब तू जेकरा के 4 गो देले होबू त 2 गो औरे बियाह करी त उहो लोग तारा के 4 गो पूरा है उहे न करी आ निके शुभ शुभ मुंह से मनाई कि आज 2 गो औरी आ जा सुन ना बढ़िया बात बा ठीक है आइन ठीक ना ठीक है बाबा तनी भेजवा दियो जतनी हम छोटकी की चाह बना के दे दी चाह पहले बना के दूधवा ना देबे के चाहिए दूधवा भिजा के दे दियो मम्मी रे हां बोला देखो नहीं यहाँ की शिवानी के पापा ना लड़की माई ले कैला हम खूब सेवा करते शिवानी के माँ हाँ तो तू का चाहता कि तोरो बापा एगो नहीं माई लिया ना घरवा आय ये कुल देखा तड़ू माई कहीं का का हो देखो ना हम दिल्ली बड़ी ब्लाउज सीखे केकरे ना कुछ सीखे के बाटे के दिले तार मम्मी हां देख हो तो 50 रुपया हो गइल बाटे सिलाई हां तो उसी का सीधा पीछे के हुक के सीहा पीछे के डिजाइन हुक। में ता पीछे हुक डालबे करे तो ओकरा में कौन डिजाइन डालब ना बबी तो तनी डोरी लगा दिए एगो नहीं चलो झुमर वाला ऊ है अच्छा ठीक बा ऐसे ऐसे वाला बना कपड़ा का सीके लगा दे ना
ठीक है यार सुना देखली हो ना एगो बियाह के लाइन बड़न हां दे देखनी है देखली है ना चल चल तुम देख क्या हो जा मम्मी मांगल जी खाए पिए खाती का हो त नया नया कनिया आइल बड़ी है तो हम लोग एकदम घर में जानी ना तनी कहल जी ना कि आहो अपन नहीं की तनी ओकरा से कहल जी अरे का हां जा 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 शिवानिया का माई आइल बड़ी ना ये शिवानी तो मम्मी रही तनी नाश्ता पन ले खियावे खातिर ठीक है बच्चे के देखा ठीक है हां जा सन देख ल एकनी सब शिवानी के भाई के फेर में पढ़ल बड़ी आइल लड़की प्रचार कोइले बानी सन शिवानिया के लड़की माई आइल बड़ी शिवानिया हम हो गए त देख के होता नहीं त कहे के का हो गइल नी पूरा टोला हाकार मचैले बा ओकरे घर में तनियो बुझाता हो मार बुझाता गइनी है त खुशी के मारे झूमती है एकदम में बड़ा की बड़ा के बूढ़ी है दोनों आही रे रामवा हो कहतिया कि मजनी की मार के पीट के बनवावत हां हम ये बियाह शादी करवैले हुई हम बेटा ये सोचनी है तम कहनी है कि ओला से दौड़ल दूधवा के टिफिनवा लेवे खतरा हपरा गोर लगल सी त कहता कि जे ए चाची जी आइल बनी न त आई फेर उ कनिया आइल बड़ी देख ले हम दे न त करवा हम भकुआइल बने को का हो हम सपना नहीं किनु देखत त ना रवा चिउटी काट के देखी ना सपना नहीं की देखत रहुआ एकदम सही आइल बड़ी ना उतरल कहते बुढ़िया खरती कहलसी कि आई मान के अभी चूल्हा नहीं के छुआवल तो जब चूल्हा छुआ देते रहो आई देख ले हम तब कहनी हाँ अब तो देवही के न पड़ी उनको के तरह के दिया बा तो बुढ़िया पटेगा कहती है कि हाँ कौन मंगना में देतनी 2 गो रहुआ में हमू देले बानी हम कहनी ना तो जरा घरे 4 गो देले हो के 4 गो बियाह करते तो पटे कहती है का करनी हम खाली ओकर मुंह भला माई ये तो करता मान लेनी कहते का अरे वो लोग मनाई लोगी भगवान से के 2 गो आवरी है वो सब हम तो सुन का था पागल है नहीं अब तो वहाँ बोलिए ना निकल रहा कि का ऐसा हम ना देखल रहनी और की दुनिया में आए बताई कि लड़का अगर दूसर मेहरारू खाली दूसरा मेहरारू पर मरद ताक देवे ना तो मेहरारू के ऊपर का बीतेला आ वो खड़े लिया के ओकरा सामने रख देले लेकिन तब बुझारी के बुझात नहीं उमे सब बड़ी भाग्यशाली बावे कुछो कह मेहरानू के एकदम एथी गाय ओकर मिला तारी स बेटियों में उतरल बे कहतिया मम्मी रे कन्या के देखनी इब्राहिम देखनी कहती है कि चूल्हा छुआवले तब देखावले त हम कहनी कहां इब्राहिम त कुछ दिया जाई मु देखाई ए दल पूरी हां का हो देखला पीछे ले ले एली ई तमार समोसा खियावती है ई तमार बड़ी समोसा खुश बनी का देखले के पलोती में समोसा लेके आइल सिया का त नहीं की माई के दे मीठी मीठी बोली कोई लोग के ना होई हो हां जाए दी बढ़िया बाटे अब और माई खूब अथु क के मनसाइन क के घर रखले रह अब जाए दे बढ़िया बा तोरा माइयो के अब काम धंधा ना करे के पड़ी अब तोरा आ गल नहीं की माई बनाई है खियाए नहीं देत तोर माई हो गई सब ऐसे करता त चिकन चिकन बन के घूमतानी कपड़ा लता भी ले कपड़ो लता लेके आइल बड़ी एगो नौकर ले आइल पड़ी हां नौकर अरे अच्छा ओइला से त पिछवा से बोलैले लसे कि ना हमरा खातिर इतना मिठाई लेके आइल पड़ी त बाबू के कह कि जे गरी बियाह करस दुगो आ कलसियो ना माई देखी आओ कलियर देख मुंह देखाई ना आई काहे ना आई अभी अब के आवत बन त अभी तू आ जी ह आ ठीक बा काले होई त काले आ जाइब पूरा निमा से तैयार हो गई ह मम्मी ने त नहीं लग बुझा तैयार हो बुझा तब हां रे अब त तोर माई अब नया बिया जर जवान बिया त उ नया ना लगी अब हमने पुरानिया भनी स पहले हम इनके कहते कितना निक लागले अब हम नहीं की मम्मी के सामने हो नहीं की हां ठीक है बेटा त बाबू के कह के तू और बियाह कर हमार अर्चनावा आरिमावा देखे खाती गइली ही जा आई तो इस गोल बेलिसन का हां किसी वनिया ले पार्टी लेबे के सिवनिया जाके पार्टी कर सकी स वे पार्टी लिया सन मन नहीं की मम्मी के दिखा देम के ओकनी के देखिए के पेट भरती हां मन तर नन की मम्मी के देख लिया से त मन के ओकनी के पेट भर जाई तब का कहां बेलिसन त का है त कही है अपना नईकी माईकी के हमर सखी आइल बैसा बना के खियाव कुछो काहे ना बना दियन तने पास्ता बना के खियावा नहीं की बना बनाई दियन ऐसन की जीवन भर याद रखियो हम जा कैसन बनाने के चटकार बनावत है ढेरे खीरो में पता चल गेला तो खाना के तो दूरे के बात बा हां त ठीक है बा हम चीख लिया हो कनिया चीख लिया ठीक बाटी बा गोली सुनो खूब खुश बाड़ू ना बुची इहो मार उतराइल भी एकदम बुझाता कि एखन ये गोर जमीन पर नहीं खे आसमान में उड़त तारी से साफ ठीक है बट ए मम्मी जई अथुया हटे जी ब्लाउज सिए खातिर देले है री बाबूजी ठीक है बाटे बियाह करके रहुआ ले बनी कि हम रहुआ के ले बनी ना हम ही ले बनी बियाह के भाई का बात बा कुछ बाद में ऐसे गमछी से मुंह तो पिला काहे जी लाज लगेला ओ पंदा जाइला अरे मेहरारू है तो तनी प्यार करी हमरा से अब त का करतनी सीधा बैठ पहले तो सीधा बैठ हां बाग दे
अच्छा बताइए रो हमर मरद वैसे जरा रख ना बतिया हां सके बोल ना। बोल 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 बोला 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 सही पहले से नो पहले बहुत बुझाता कि घरे में घुसल प्यार रही। बहुत नहीं करत जान जाए दिन भर घरे में ढुका रही काम और कुछ नहीं खे तब का अजी धर्म मासा कोचे से बाजम चिना तनी कि ना का का बोल दीदी जी मने उतरले है तो दिन भर घरा में लेके घुसा रहम है नहीं तो आय आइए क्या कुछ कलू हगा तुम हम ना कुछ बोली ना क्या भइल हो का भइला दीदी जी मने यही खाती हम कॉलेज रनी बियाह शादी करे खाती कि दिन भर घरा में लेके हम गोरत रहम ढेर सुगर बिया हमरा से दीदी हमरा से ज्यादा सुगर बाड़ू ई का कहतन का कहतनी का कहतनी हो खेलावाड़ी पर नीचे उतरता हां आराम से रे भाई रुक का करत रहनी घर में कुछ ना कर करनी जब पूछला ही हमरा से हां पूछला ही हमरा से आय जब है ना तब हमरा के छोड़ के आ जा तनी जा ढेर सुगर बिया दीदी जी आप रोवे न बोलनी हां हाँ हम बोले रहनी कि हमर मर्दा के लेके दिन रात बैठल रहियो ठीक ना काम धाना तो बाना तारा काम धाना तो कोनो करे के नहीं खे ढेर उतर आइल बड़ी उतार देनी तो काहे किसी उतार देल में तो ढेर उतर आइल बड़ू रोवा काहे किसी हटा हमरा छइयो मत दीदी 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 कहले है अरे क्या बात बताओ कोनो बात नहीं के कह दे तनी आइल बड़ी जैसे रह चुपचाप रोबो नहीं खा जाए किनका फिरी तो छू देन दे जान जाई दुराटी तो रोवा बियाह काहे खातिर करवाइनी जब छू नहीं खी देत करैले हम ना जानत रहनी कि हमरा मर्दा के बहाला फुसला के एकदम अपने में जुसा लेबू ठीक ना खेलावाड़ी हम तो जानत रहनी कि मिल के बेहर के रही खेलवाड़ी त ई त खाली हमरा मर्दे के पीछे पड़ल बिया अजी दीदी तो बियाह काहे खातिर होला बिया कहले है ना कि लेके हमरा मर्दा के दिन रात घुसो रही घरवा में बियाह यही खातिर हां यही खातिर होला काहे हम मर ना गइल बनी हम त बानी ना हम त जिंदा नहीं कि हमरा मर्द हमरा भी आई तोरे खातिर तो बियाह करबे कि तू ही एगो लेके रही देखी ना मम्मी जी लड़ाई तो नहीं के होखे लगले के बाइक की अजी मम्मी जी हम मन मर गइल हई कहती कि बियाह करे खातिर भइल बा बियाह बोल बटू इनके लेके रहे खातिर बोले कुछ इनके लेके रहे खातिर भइल बा खेलवाड़ी के दीदी जी का भइल क्या भइल बा ई समझ बोलिए मत ना तो कच्ची चबाजिम कहतनी हां ठीक बा सही सही कनी के मजाक करथी सन कैसन मजाक जी मम्मी जी कैसन मजाक हां दीदी जी मजाक कर दो अब ज्यादा बोलू नु तो जहां साइल पर तो हम भगा देब जान जइयो अरे दादा गोड़ा गुड़िया के खेलाए तो नहीं के ओए देखो तनी जी दीदी आय हम तनी के हमारे से मिल बहर के रही खलबड़ी हमरा मोर दे के थी कले ले बिया हमरा भी हमर मर जाता खुश रहू कहत रहू कि जे हम अपने से बियाह करे अपना मर्द के भी हमार मर्द दुगौड़ी बियाह काहे खुश रहनी कि हमारे से मिल बहर के रही ठीक ना हम न जनी न के हमर भी हमर मर्द ना ये करे भी जाके रही अजी तो बियाह कोइले में हमरा भी ना रही हां देखी जी चाची जी देखी तो वो तो ठीक है ना कहती का ठीक बियाह कहती पहले तो जब करे में तो दोनों जगह रही हां जी मम्मी जी रवा त अच्छा। मार बनाओ बाटे छोटा की ले जा बनाओ तो रहबे तोर पापा बताल गल रे बुचिया आय हमरा के पूछतो नहीं खर जबे ना तबे घर में घुसियाई रहता रह बुझा था कि पहला बार शादी कइले बड़न मेहरारू देखल ही नहीं खर हो त नया नया बिया तो जाई ना बोली ना हंसी ना हां एकरे जवानी ठटात नहीं केनु ये भल बिया जवान हम बुढ़ा न गइल बनी हम बुढ़ा गइल बनी हमार तो बुझाता नहीं कि काहे ऐसे करती का बात बा काहे को बोलत हमर कपार बात बा भल बड़ एकरा पहले तो ठीक करले अबे का हो गइल तोरा ठीक करनी हां रे कोनो सिखोला सकारे तारा के बुझा काहे के खिसियाल बनी तारा ने के बुझात ना नहीं के कोई देख रहा के बना तो तारा भी ना ठीक देखो अरे तो आई भी रुक ना गोतिया दे के मुंह पे हाला गुला मत रे का बात बताओ बताओ गांव जना दिया गोतिया दे जानी काहे ले कहनी तो गोतिया दे ना जानला गांव समाज ना जानला त इहो खेलवाड़ी लेके दिन रात घुसा रहती हो गांव समाज जानी वो हो जानी ए दीदी जी रोवा का भइल बा जी बता हटा दूरे रह चोत हम कुछ ना कहनी जी कहली है ना हमर भातरा के हथिया ले पड़ी ये बतिया बा जान लो आहो तो बियाह करले पहले ना सुन लो सोच लो कने आवाज आई त हम पहले से कि खाना बनियन खाना नहीं बनावत खाली लेके सुता रह हम कह के चुप रह रे ओ बुची तू त गइर घर आओ त मार कहत रहू कि मार बढ़िया बाड़ी हई करतली हऊ करत सही में जी दीदी जब आइल खेलबड़ी तो हम जाने न कि निक से रही बनाई या करी या बड़ी हम ना जाने कैसे आके करी हो त हाथ करके त ठीक है बे उ का गलती कर बे ओकरा मरद हवे तो ओकरा मरद भी रहत ये करे बरु तू मतलब हे त ना बोली रउआ सब मेहरारू के दर्द नहीं जा समझत बताई तो मेहरारू न है जी नहीं बताई काहे बुझाइला के मार जरे आई त अच्छा माने के जानता कैसे ही करी त काठवा त में गोर धोत रहू आरती उतारत रहू का हो खाली माने ई ना देखलू कि माने सबत पे जाता नहीं कैसे रहे के चाहिए नहीं सुन ली जा काहे जाए लगनी जा बढ़िया से सुन ली जा काने मतलब पूरा गांव जनाई भू गांव जनाई भू ई ना खड़ी यंत्र के साथ पे जाता नहीं पहले भी एगो ही नहीं खजाना तो कैसे रहे के चाहिए